जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। तो आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो चलो आज के नया ब्लॉग ला शुरू करथन। ब्लॉग में पूरा बने रहू लास्ट तक। और सूर्यांश एकर मस्ती करत हे, बंदर ला देख देख के खुश होवत हे। कहाँ है बाबू, मंकी कहाँ है? मंकी, मंकी कहाँ है? सूर्यांश कहाँ है? कहाँ है? कति? कति है? तो फिर चलो संगवारी, ब्लॉग में बने रहो। और पहली आप मन ह कल के ब्लॉग ला देख लो। कल के थोड़ा सा ब्लॉग ह छूट गे रहिस, तो बहुत लंबा हो गे रहिस, तो ओकर बाद आगे मिलथन। तो आप मन ह पहली कल के ब्लॉग ला देखो, ठीक है? हाय संगवारी हो, ये रहा कोयम्बटूर के प्रसाद है ध्यानलिंग के। तो माँ ह गाँव लागे, तो ओला देवत हूँ मैं, ते बांट देबे प्रसाद ना। अउ ये सब झन के कपड़ा हवे, ये मन ला कते कते काकर काकर है। जो दे रहा है ना, साड़ी लाए होते खुश हो गए ना। सही में। अउ पापा कभी तैयार हो अपना, पापा बर ज्यादा ले पता है। अउ सूर्यांश कहाँ है? सूत गे, ओकर नीचे कपड़ा रोक करे है, चलते चलते। हाँ। ए दे, पद्मनी बर। ए ले। Thank you. Welcome. ए सूर्यांश के अच्छा कपड़ा हाथ का। वही तो कर रहे थे। ए सूर्यांश के हरे, तो सूर्यांश के मामले में तो सूर्यांश तो सो गया हवे। मैं पहन ले, हाँ, पहन ले। ओ, ए का करे? भाई के रहा। मतलब भैया के? ठीक है, तो बोला। ए लो, भैया ही दे दे वाला। दो तीन ठो हो, वहाँ छूट गए ना। और एमन? पापा के हरे यहाँ। है ना? है ना? हाँ। एक। तो भाई, ये एक ठा शर्ट, एक ठा पैंट, कते का कलर वाला देवा सके। चल। एक ठक दे दे, हमर बैग में साड़ी नहीं है, दो तीन वाला डाल के आगे। ना तो अखबार से लाए है, ना तो कहीं हो। ले। अरे लाए, लाए। ए प्रसाद काली माता से। जय काली माँ। एकर खगहा कहाँ पर भी होते? मेरा खा ले, मेरा। एक ठन दोनों झन खा ले। एक ठन दोनों झन खा ले। दादी बन। का चीज है? रसगुल्ला है? नहीं। प्रसाद। प्रसाद। देखा नहीं, मतलब। ऊपर तो बुआ मन ला मिलेगा बस। ये लइका मन आ गया है। प्रसाद है। ओकर धर ले तो। एमा तो एक ठन दू ठन लगा दे। पकड़ ले। देखो, ये मन प्रसाद झोंके ला है। ये है कि बनाया गया मैं खोपरा के? नारियल। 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 नहीं खाता हूँ, ये मत। तो संगवारी हो, एदे माँ ह का का लाहे ते निकालत हवे। अब एदे सब चेन्नई कपड़ा मन ला चेक करत हे। बैठे को, बैठे के। चटाई। अबे ना, तो बैठे चटाई लाए। गोल बाजार। गोल बाजार में। ए, जा। मस्त दिखत। कौन है? कौन है? हाँ, जा। टी शर्ट ला पहन के देख तो, पोलो टी शर्ट। कथी? देना दे। ये किस हो? ये है ना, ये गर्मी में ठंडी लगथे, ठंडी में गर्मी लगथे, एकर खासियत है। जादुई टी शर्ट है, जादुई T shirt. Polo T shirt बोलथे एला, मतलब एला ना अक्सर स्पोर्ट वाला मन पहनथे। दो का हरे वो? चद्दर है। ले हस? आ जाना। ते कइसन चद्दर ले भी गोल बाजार जात हस त। अपन चद्दर ओ टाइम घलो ले रहिस है नी? एला तो डेली भी पहन सकते हैं। सब गर्म है ही नहीं। गंदा हो गए, अभी तो धो गए रहे हो का? संगवारी हो, दे माँ आ गे हे रायपुर ले, अउ पापा ह ट्राई करके देखत कपड़ा। ठीक तो दिखत। टी शर्ट में मस्त है ना, यंग दिखत पापा टी शर्ट। सुन ना, टी शर्ट पहने पापा तो यंग दिखत नहीं एकदम, है नहीं? दिखत तो टी शर्ट में थोड़ा ढीला ढीला बने। अरे भाई, पहली बार पहना तेकर सेती हरा पता है। हाँ। पोलो टी शर्ट इसने रहिथे। एला रबड़ हरा है तो कइसनो भी ना, ये बड़े रहिथे तो ऐसे फैल जाथे इसमें। वो ये अभी ये हो गया। संगवारी हो, तो आप मन ह वीडियो मन ला देख रहो, कल के रहिस हो, और अभी ना लाइट ह बंद हो गे रहिस, तो मैं कुछ ज्यादा वीडियो शूट नहीं कर पाऊँ। अभी खाना वाना बन गे हे और सब कोई ह खाना खाथे। चलो आप मन ला दिखात हूँ, लाइट ह जस्ट अभी संगवारी हो, अभी रात के 9 बज गे हे, 9 बजे ऐसे मतलब खाना बनात रहो ना, तो लाइट बंद हो गे रहिस ना, तो मैं कुछ ब्लॉग नहीं करे हूँ। जल्दी जल्दी खाना भी बनाना रहिस हे, काबर कि सगा हे, तो जल्दी खाना बना, वैसे टाइम पे बन जाथे हर दिन 9 बजे तक, लेकिन लाइट बंद हो जाथे तो थोड़ा सा ना मोला काम ह धीरे हो गे तैसे लगथे। अउ आप मन बताहू, तो हमर घर दादी गाँव गे रिहिस, वहू आगे हे, माँ भी आगे हे और दादी के बहिनी भी आहे हवे। अउ आप मन ला मिलवाहूँ, चलो दिखाहूँ। अभी फिलहाल खाना खात हो मन ह, है ना, खाना पीना खाए बर बैठे। अरे। भाजी हो, भाजी। इधर ना बेटा। आइटम नंबर 1, SCP 711/1995। इसको खा। याचिकाकर्ता के अधिवक्ता मिस्टर चंद्रू। सूर्यांश के भात ला मैं खाहूँ। मोला खवा जी, मोला खवा, मोला। मिर्चा ल छुए हो त हे हो जी भर भरा। संगवारी हो, तो सब कोई घर के मन ह, बाकी मन ह खाना खात रहिस हवे और एकर सूर्यांश ह खाना खाते हे अभी अपन बड़े पापा के साथ बैठ के धीरे धीरे। तो सब कोई खात रहिस, दादी मन ह, वो सगा दादी आए हे ना, दादी के बहिनी, वो खात रहिस हे। अलग से वो मिलवाहूँ के सोचे रहूँ, लेकिन लाइट ह नहीं रहिस, बंद हो गे रहिस, अंधियार में काहे वीडियो बनाते हूँ कि मैं है ना नहीं बना पाहूँ संगवारी हो। तो सीधा अभी खाना वाना खात हन, रात के 9 या 9:30 बज चुके, 9 बजे ओमन ला खाना देहूँ, मतलब हमन 9:30 बजे खात हन, है ना। तो टीवी भी देखत हन, पिक्चर देखत देखत खाना खात हन सब कोई ह। अउ आप मन ह ब्लॉग ला बहुत सारा भर भर के लाइक कर दे करो, और हाँ शेयर जरूर करे करो संगवारी हो, आप मन संगी संगवारी करो। तो खा पी के मिलथों आप मन ला, बने रहो। संगवारी हो, तो अभी आ चुके हूँ मैं अपन रूम में, खा पी के बर्तन मांज धो के, और रात के अभी 11 बज चुके हे, काबर कि मैं नीचे में टीवी देखत रहूँ, जो मूवी देखत रहे ना, खाना खात खात और पूरा देखे हूँ, पूरा दी एंड होइस तभे आहूँ संगवारी हो। और अभी मोला थोड़ा सा एडिटिंग भी करना है, काम है, और एती अतना सारा कपड़ा धुले हे, वो हा आज फोल्ड भी नहीं हो रहिस हे, कपड़ा मन धोवा के रखा हे ते हा। अब ये हा अभी करे के हालत नहीं, अब एला अभी सिर्फ असली अभी मैं एडिटिंग करहूँ ताकि वीडियो आप मन जल्दी से देख सको, और ये काम ला सुबह करहूँ। तो वीडियो ला लाइक कर दू भर भर के और कमेंट कर दू, चैनल में नवा हू तो सब्सक्राइब जरूर करहू और अपन नवा संगी संगवारी करा शेयर करे करो मोर ब्लॉग ला। तो मिलते हैं नया ब्लॉग में नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, राधे राधे।